रे सरवा ते काल हंसत रे उदास न रह रे तू अपने हमर माल धोखा देके चल गइल बिया। ते काले रोत रे कहता नहीं कि 1 तारीख के नया साल पड़ गइल बा। ई सरवा को बाहर से आइलो रे। प्रणाम भैया। खुश रह प्रणाम भैया। खुश रहो लेकिन हमरा से खैनी मत मांगिए। काहे मरले रे साला? बाहर से ले हे लेकिन हमरा से खैनी मत मांगिए। ठीक बा ना मांगे लेकिन सुननी हो नया साल मनावत तेरे खोसी के मीट से हमारा का लिया को पड़ी। अपना बाप के गाँव ले ली है रे सरवा 3 गुना बड़ा सही से इतना बोन तरीका रे ये साला कहूँ तो गाड़ फाड़ देला। चुप साला। अरे माई रे साला हमरा बारे में बोल देले हमरा बाप को मत दीजिए। रे साला ते बाप की बात करते रहे हम तोरा माई पजाम तोरा नानी पजाम तोरा दादी पजाम तोरा पूरा खानदान पजाम। अरे बाप रे बाप। रे सरवा ऐसे मना करे नी बार बार ना बोलल जाला। देखो तेरे जिम खींचला बॉडी बा ओकर सारे नारे के पूरा माटी लगा देलो। ओ भी झगड़ा मार से ना होई हमरा गाड़ से होई। ना कोसी के गोश्त से होई। देखा तनी कौन तोर बाप ना असल में गोश्त तोरा खिया देता। सुन 2 को मुर्गा और 4 को बियर जो लेके आओ। कौन सी कॉल सुन ले है ना हमरा समझ में आई। तू का बाप के गाड़ कोने जाता रह भाग साला भाग। अरे साला जाता सूरी चला देखला चल। No. सर गदन धरा चाचा नया साल मुंह बानर होखो। हमर बकरियो चाची के मुंह बानर होखो। बागमुर चाचा तू का करत रह पिड़ैया भगत रह का। ए सर लइका सुन तनिक बाप महतारी ये सिखौले बा बूढ़ पुरानिया गाड़ी में उंगली लगाओ के। चाचा तारा गान में झाल काहे लागता? हमनी की सोचनी हो जा नया साल में तार कोनो मदद कर दी जा। हाँ पार्टनर मदद काट के करबे रे। आज ले एगो झड़ल झाट उखाड़ के देबे न कइले तो मदद काट के करबे रे। नानू चाचा हमनी के सोचनी है नू नया साल के दिन बाटे तो कुछ बूढ़ पुरानिया के उघार क दिहल जाओ। रे साला उधार उहे उधार सोचनी है कि हमरो लगन चरचरा जाओ। हमार लांडा उधार कर दो। कथी आइल बड़ी बो चाचा कहत रहनी है नु कि हमनी के बाजार जाता नहीं जा मीट और ये अलाय बलाय लियाओ खोइत नु तो ले ले आईती जा। अच्छा अपन लइका बा पोक मरावे ले पैदा कइले बनी। अब एकरा बारे में हमरा मालूम नहीं खे। चुप तेल प्याज नमक मिर्चा लावा लहसुन तेरे भाई। हट सरवा हमरा घर खोसू के मिटा गइल बा। अच्छा चाचा हरदी दोगला बा सरवा लेकिन चालाक बा। हरदी नहीं खे लहसुन 100 रुपया का हरदी लेके आओ। गान में पड़ी का चाचा। चाचा का कहत रहलो सु सरवा उ 3 गइला हस तो
झाड़ झोकार के गइल हंसो तनी के आग लगाए आइल बड़ा जा भाग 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 यहाँ से तोरा बहिनी के पाड़ा पाड़ी बकरा बकरी खोसी ए चाची बेचे वाला बा हो खोसी ओ तोरा बहिनी के पाड़ा पाड़ी बकरा बकरी पाठी खोसी बा बेचे वाला हो कवन नतिया पर कइले बा दुगरवा पर चाचा प्रणाम खुश रहो नया साल हम मरवाइबा का कहली है रे मारे साला के रखी मुंहे पुकी हग देबो तार छावड़ा काल नया साल के कहत रहे कि खोसी मारे के बा ओइसे कहनी हम मरवाइबो का अच्छा ठीक बा यही से कहल जाला भलाई भलाई के जमाने नहीं के हम का जाने कि हमर छावड़ा कहले बा ना आज खोसू ना माराई निकला ठीक बा जाता नहीं निकल तोरी बहिनी के पाड़ा पाड़ी बकरा बकरी पाठी खोसी बा बेचे वाला बूढ़ जवान लड़का से बहिनी के कहाँ मरले है सारवा अरे माई रे माई कौन सारवा का लड़का बड़ा सर रे चलावे वाला ना वाला का हो चल 1 किलो मीट दा चुस्ता उस्ता तनी भर दियो तन कलेजी उलेजी दे दियो ए सारवा मीट लेके बाद गाड़ फाड़ के लेबे का ई कौन तरीका हम मीट लेबे के लेके बाद दुकान पे आओ तानी कमला का लड़का हवा सन हमनी के रहतो गांव से बकरी पठरू किन ले जाई उनका पावर बा चाचा का कहत रहलो सो गाँव मरवा तो रहा तू मरवाइबा का भौजी का समाचार बा ठीक बा का कहता नहीं दर बबुआ तो होगी चच्चा बहुत बोल रहा मुंह में लार घास दे कामना के लइका बा होई हमारा लड़का बा बोली न का ह तो सोचनी है भैया ने कन तो हम ही कमवा चला दी का घुमा फिरा के बोलता नहीं साफ साफ आके कहे ना तो कोहे कर लखो कि आज 1 जनवरी हो मीट मछली लिया देते जा ठीक बा है पैसा ले ही जाए चल यार ये बबुआ नु पुत्रा पुला यहाँ से किनारे चाचा सुस्ता ले आइयो हाँ ले आई ना ए भौजी केकरा इंतजार में डूबल बाड़ू भेजले बानी मीट ले आवे खातिर ओकर इंतजार मत करियो अरे पूरा गांव के उ लूटले बड़ सो सब लीला देखले बन जा अरे चल के देखो चौवर में उ पार्टी करतल सो चलो चौहर में हां चल के देखो रे साला रुकल काहे बानी जा ए सामानो लेके आओ त आ जाए दे ओकरा के चल पिए काट हाय बार हो देख और दुनु आवत तारे से खाए ए तो छोड़ एंगा तो अपनियो को कुकुर बिलार के खिया देनी तो 2 पीस खिया देले तो का घट पड़ जाई हां आवस कौन दिक्कत नहीं खावस मारो सो हमरो गाड़ के बदला गाड़ लेवे के बा पूरा गांव के आगे बढ़ सुने जौना जना कांड कर रही है फोन तो आगल बा हाय का टक्का होई रे आई बा मिटो लागल बिया भौजी अरे हाय का हो
कहत नहीं एडवांस में हैप्पी न्यू ईयर। तो खाली हंसबे करबा जा कि सब्सक्राइबो करबा जा, लाइको करबा जा, घंटियो बजेबा जा। तो वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी जा और लाइक करी जा, कमेंट करी जा, शेयर कर मत भूली जा। काफी मेहनत लागल बा वीडियो बनावे में। एमे मारो पीट भइल बा, पिटाई हमनी अच्छा लागल देखलो बा, जानू। सहयोग के पिटा गइल बा आदमी। अगर हमनी के वीडियो अच्छा लागे तो शेयर, लाइक, कमेंट्स और चैनल के सब्सक्राइब जरूर करी जा।